শুভ জন্মাষ্টমীর অনেক শুভেচ্ছা সবাইকে। আশা করছি সবাই ভালো আছো গোপালের কৃপায়। আজকে দেখো আমি মালপোয়া বানাচ্ছি। তো এই যে এখানে 3-4টে বানানো হয়ে গেছে। এখন এই দেখো এখান থেকে তুলে কত ফুলেছে দেখো, এটা হয়ে গেছে। দেখো কি সুন্দর ফুলেছে। এই আমার 4-5টা বানানো হয়ে গেছে, যে গোপালকে দিয়ে তারপরে খাবো। তো চলো রাখি। শুভ জন্মাষ্টমী। জন্মাষ্টমী উপলক্ষে কিছু তালের বড়া বানাচ্ছি। এই যে দেখো এখানে তাল, তারপরে তালের পাল্প, এর মধ্যে ময়দা, চালের গুঁড়ো, সুজি সব কিছু দিয়ে চিনি দিয়ে মেখে রেখেছি। এখন কয়েকটা তালের বড়া বানিয়ে নিচ্ছি। শেপগুলো অত সুন্দর দিতে পারছি না। একটু উল্টিয়ে দিই। এই যে সব তালের বড়া করে নিলাম। আমার তো দেখতে খুব ভালো লাগছে। তোমাদের কেমন লাগছে জানিও। ভালো লাগলে এটা সাবস্ক্রাইব করে দিও, লাইকও করে দিও। চলো রাখলাম। আজ জন্মাষ্টমী। দেখো গোপাল সোনাকে এরকম সুন্দর করে সাজিয়েছি। আশা করি ভালো লাগবে সবার। সকালবেলা দিয়েছি পায়েস আর কিছু চকলেট দিয়েছি। এইভাবে সাজিয়েছি আমার গোপাল সোনাকে। তারপরে সব কিছু রান্নাবান্না করবো সারাদিন। তারপরে আমি গোপাল সোনাকে ভোগ লাগাবো। এই হচ্ছে জন্মাষ্টমীর সাজ। শুভ জন্মাষ্টমী। আজকে শ্রীকৃষ্ণের জন্মদিন। তো আজকে দেখো এইভাবে সাজিয়েছি। আশা করি সবার ভালো লাগবে। আমার যতটুকু পারলাম আমি একা হাতে সাজিয়েছি। তো এই হচ্ছে আমার গোপালকে সাজিয়েছি দেখো। আর এই দেখো গোপালের জন্যে ব্যবস্থা করেছি, সামান্য আয়োজন করেছি, বেশি পারিনি করতে। একা হাতে তো সম্ভব না। তো এখন গোপালের অষ্টোত্তর শতনাম করব। আগে নারায়ণের প্রণাম বলে নি। ওং নমো ব্রহ্মণ্য দেবায় গো ব্রহ্মণ্য হিতায় চ
जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। पापहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भव त्राहि मां पुण्डरीकाक्ष सर्वपापहरो हरि। जय नारायणाय नमो, जय नारायणाय नमो, जय नारायणाय नमो नमो। एबारे श्रीकृष्णेर प्रणाम। कृष्णाय वासुदेवाय दैवकी नंदनाय च अशेष क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमो। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपीश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। एबारे श्रीकृष्णेर अष्टोत्तर शतनाम पढ़ब। श्रवण करलेও सकलेर मंगल हबे। तो चलो। जय जय गोविंद गोपाल गदाधर कृष्णचंद्र कर कृपा करुणा सागर। जय राधे गोविंद गोपाल बनमाली श्री राधार प्राणवन प्राणधन मुकुंद मुरारी। हरिनामे बिने रे भाई गोविंद नाम बिने विफले मनुष्य जन्म যায় दिने दिने। दिन गेल मिछा काजे रात्रि गेल निद्रे ना भजिनु राधा कृष्ण चरणार बृंदे। कृष्ण भजिबारे तरे संसारे आइनु फलरूपे पुत्रकन्या डाल भांगी पड़े कालरूपे संसारेते पक्षबासा धरे। जखन कृष्ण जन्म लेनेन दैवकी उदरे मथुराते देवगण पुष्पबृष्टि करे। वसुदेव राखिया आइल नंदेर नंदर नंदेर आलोए कृष्ण दिने दिने बारे। श्रीनंद राखिल नाम नंदेर नंदन यशोदा राखिल नाम যদুবাছা धन। उपनंद नाम राखे सुंदर गोपाल ब्रजबालक नाम राखे ठाकुर राखाल। सुबल बलिल राखिल नाम ठाकुर कानाई। श्रीदाम राखिल नाम राखाल राजा भाई। ननीचरा नाम राखे जतक गोपिनी। कालसना नाम राखे राधा विनोदिनी। कुब्जा राखिल नाम पतित पावन हरिचंद्रावली नाम राखे मोहन बंशीधारी। अनंत राखिल नाम अंत ना पाइया कृष्ण नाम राखे गर्ग ध्यानेते जानिया। कर्णमुनि नाम राखे देवचक्रपाणी बनमाली नाम राखे बनेर हरिणी। गजहस्ती नाम राखे श्रीमधुसूदन अजामिल नाम राखे देवनारायण। पुरंदर नाम राखे देवश्री गोविंद। द्रौपदी राखिल नाम देवदीनबंधु। सुदाम राखिल नाम दरिद्र भंजन। ब्रजवासी नाम राखे ब्रजेर जीवन। दशधारी दर्पहारी नाम राखे अर्जुन। सुधीर पशुपति नाम राखे गरुड़ महावीर। युधिष्ठिर नाम राखे देवजदुधर। विदुर राखिल नाम कांगालेर ठाकुर। वासुकी राखिल नाम देव सृष्टि स्थिति। ध्रुवलोके नाम राखे ध्रुवेर सारथी। नरद राखिल नाम भक्त प्राणधन। विश्वदेव नाम राखे लक्ष्मी नारायण। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण।